नमस्कार, प्रणाम। मैं हूं चंद्रशेखर प्यारे और आप देख रहे हैं CHP एक्शन न्यूज भोजपुरी। आई भैया, सबसे पहले तो हमरा के जे भी देखे वाला सुने वाला भैया भतीजा माई बाप बाड़ी सबका के चंद्रशेखर प्यारे जी के प्रणाम नमस्कार। गोड़ छुके गोड़ लगातानी और बताई का हाल चाल बा, कैसन बानी आप सब रउआ लोग। आई भैया, आप सबके एगो दर्द भरा भोजपुरी गीत सुनावे जा रहल बानी, ओके जरूर सुनी, अपना भाई दोस्तन के शेयर करी। जब से आई गइल देसी में कोरोना, जब से आई गइल देसी में कोरोना, घर ही में बैठल बैठल बेला मना। जब से आई गइल देश में कोरोना, घर ही में बैठल बैठल बेला मना। कारे कारोना तोहे के दिहले नेवता, कारे कारोना तुहे दिहले के नेवता। तोहारा आवते दस में रूठा गइले देवता, मंदिर मस्जिद बंद भइले गुरुद्वारा। रोजी रोजगार नहीं पेटी के सहारा, मंदिर मस्जिद बंद भइले गुरुद्वारा। रोजी रोजगार नहीं पेटी के सहारा। मन काहे चिन तू है दिही केतना गारी, मन करे चिन तू है दिही हम गारी। भेजला कोरोना दिहला केतना के मारी, भेजला कोरोना दिहला केतना के मारी। अब हिले टाइम चीना ले जा तू कोरोना, अब हिले टाइम चिनल जा तू कोरोना। मोदी जे बिगाड़ी चीन बनी समासना, मोदी जे बिगाड़ी चीन बनी समासना। अब हिले टाइम चिनल जा तू कोरोना, मोदी जे बिगाड़ी चीन बनी समासना। प्यारे चंद्रशेखर करे सबसे गोहरिया, प्यारे चंद्रशेखर करे सबसे गोहरिया। ही मेरा जिनी निकला बहरिया, प्यारे चंद्रशेखर करे सबसे गोहरिया। घर ही मेरा जिना निकाली बहरी, बचला रही मनी के जना। जब से आई गइले देसी में कोरोना, घर ही में बैठल बैठल लागे न मना। घर ही में बैठल बैठल लागे न मना। जब से आई गइल देश में कोरोना, में बैठल बैठल बेला मना। तोहरा आवते दस में रूठ गइले देवता, कारे कोरोना तोहे दिहले के नेवता। तोहरा